नाज़रीन, ठटे में बरसाती पानी जी खड में औरत ऐं ॿारड़ी किरी ॿुॾी फोत थी वयूं आहिनि। उन हवाले सां अपडेट करे रहियो आहे मेराठी जो रिपोर्टर उमर कुंभार। जी उमर, छा तफ़सील आहिनि? जी तव्हांखे ॿुधाईंदो हलां त मोहम्मद खान ख़ासकली लॻे खड जेका बरसाती पाणी सां फुल हुई, जितां मक़ामी रहवासी ॿ औरतूं पाणी भरण जे लाइ वयूं पेर फिलकण करे हिकिड़ी ॿुॾी जेकी ॿी बचाइण जे ख़ातिर नंढड़ी ॿारड़ी 12 साल शमा ख़ासकली बचाइण ख़ातिर कोशिश करण में पाण बि ॿुॾी वयूं। जॾहिं ॿिन्हिनि औरतुनि जा 25 साल लाज़ा ख़ासकली ऐं 12 साल शमा ख़ासकलिन जा लाश मक़ामी टोबन कढी करे ॻोठ पहुचाया त ॻोठ में कैराम मची वियो। जी तव्हांखे वधीक ॿुधाईंदो हलां त इहो असां वटि पीअण जे पाणी जूं सहूलियतूं न हुअण करे, पाणी जी खोट उणाट हुअण जे करे जॾहिं इहो बरसाती पाणी जमा थींदो आहे त उहे भरण जे करे अहिड़ा हर साल वाक़िया ईंदा आहिनि, पर इन जा को बि उपाउ कोन वरिता था वञनि। जी उमर, जी महिरबानी।